नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हो। आज के प्रोग्राम कहाँ है? ढौर हिंगना में। आप सब झन ला आना है संगवारी हो, हमन आथन ढौर हिंगना दुर्ग अहिवारा में। त संगवारी हो, आज हमन ह बीरे भाट में कार्यक्रम देख आथन, अउ ओकर बाद हमन अभी कहाँ जाबो? हिंगना। कहाँ? ढौर। और देखो हमारे गुरुदेव क्या बात है, बहुत आनंद आ रहा है। रात भर नाश्ता कर रहे हैं। अभी रात भर कार्यक्रम दिए पप्पू भैया बीरे भाट में, जबरदस्त बजाए आर्गन तबाही के साथ में। हमारे गुरुदेव भी, काका भी। तो बताओ भी आज के कार्यक्रम के बारे में। एक नंबर इस कार्यक्रम, बहुत अच्छा देहन प्रोग्राम। अभी ये पोहा खात हन अब। गुरुदेव जी, आप? मार खाते नहीं बता। मैं जतिक दिन के कलाकारी करत हूँ, एकर ले जबरदस्त कार्यक्रम में नहीं दे रहे। बहुत मजा आ गया। ये लाइफ भर याद रही। हमारे ड्राइवर भैया जी डॉन की तरह बैठे हुए हैं यहाँ पे। तो पवन भैया जी, बताओ, कितना सुते हो आज? 2 घंटा। 2 घंटा सुते हो? तो बाकी समय में का करत रहे हो? बाकी समय में? बस घूमते रहे। इधर उधर घूम रहे थे? हाँ। अंडा चीला खा रहे थे? हाँ, हाँ। और आइए ले जाते हैं कैमरे को विजय साहू की ओर। गाड़ी में लेके, गाड़ी में। गाड़ी तो देखत रहे। गाड़ी में। अच्छा, ये है हमारे गाड़ी, लोक रजनी गाड़ी के ड्राइवर। एला बताओ जी, कैमरा जास पहली। हाँ, तो चुन्नू जी, आज तो एक ठन वीडियो बनावे के दे रहे हो तोला। गुड मॉर्निंग सभी को। तस्मई ही बना दे। हाँ, वीडियो बनावे के एक मोबाइल दे रहे हो, ओकर बारे में कुछ सफाई बोल ना जी। तो ओकर नी बनत रहिस ना, ओकर विमान खड़े रहिस, बैठे रहिस। मैं बतात हूँ। आज कैसे चला है तेला मैं बतात हूँ। हाँ। हमार लाइट मास्टर और उ गुंगवा निकले वाले मशीन, धुआं निकले वाले। हाँ, तबाही दे बत्ती। एक तबाही। इतना धुआं निकाले आज स्टेज में। चोर, रो, रो, पीरी, री, री। सुन ना, मैं बतात हूँ। जैसने लड़की मन इसे स्टेज में इसे जाके बैठतिस गाना में एक्टिंग करे बर, हाँ। अब सामने में ओतकी देर चालू करे, भक, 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 पूरा। बसंती के में हाथ देखा नहीं रिस लाओ। हमन एम गिरे, मैं हमार टोले वाले गिरा। दे, दे, इधर आ रे। रिमोट एकदम दूरिया में। आगे। हाँ, एतिया, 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 नहीं, नहीं। एतिया। तो ये भाई, तोला ये बीड़ी, बताइए बीड़ी आप। पियत पकड़े ना मन तोला। वो छोड़ ना, वो बीड़ी वाला बात नहीं है। सुनो, सुनो भाई, सुनो, सुनो। हाँ। त कब से शुरू करे पिए के? रहा तो बात ऐसे है कि लाइट चलत रही भाई, और धुआं मशीन, गुंगा मशीन लगी रही, गुंगा वाली। एक गुर्री गुर्री देखा थे यार। ते हा किस टाइप से ओमे धुआं उड़ाए, तेला पता है ना? पेट बजात बजात, मल्टी टैलेंटेड। पेट बजात बजात ते गुंगा घलुक उड़ा देस। किस टाइप से उड़ाएस? दबा के। हाँ। ओ कथा में तो। ओ कथा। हाँ, होगा। ता तोला ऐसे अब ये आखिरकार कामे चटक गे गा? कामे चटक गे? बेस, बेस, बेस में। हाँ? बेस। बेस। बेस में पड़े है। हाँ। बेस। हाँ। बैठ के बेस। हाँ, हाँ। अच्छा, भन के मारिस ना। गिदगड़ दिंग। बेस भन के मार के ना, ये रहा, ये रहा। स्ट्रोक मार दिस, स्ट्रोक मार दिस। प्रेशर के साथ निकल गए पाले। हाँ, तो बात ऐसे रहिस हे संदीप भाई, आप सोनेसरार के रहने वाले हो, बहुत अच्छा लड़का हो। वहाँ पाछू में हिरन, अरे, गरवा है। लेकिन एमे हिरन असन दिखा दे। हाँ, ठीक है। ता, ते हाँ, एक चीज तो पूछना रहिस भाई कि धुआं मारत रहिस, अच्छा ठीक है, लेकिन बैठा रहिस तभे काबर धुआं मारत रहिस? कोई दुश्मनी? अरहच के मर जाए। आदत पादत रहिस होही तो थोड़ा सा बदबू मत जाके कहा रहिस होही गा। नहीं हो। एक बात ना, उठ के घूमत रहिस हे। त घूमे के अरे जस्ट गिरी से भात लेवते ओकर में भका भक धुआं छोड़ देते हैं। ये मान के चल। वो धुआं खुद मैं वीडियो भी दिखा दूं। वो खुद खाए धुआं, इसे कहा थे। मतलब वो तोर से दुश्मनी निकाला था। मैं रेफरी हूँ, मैं बात करूँ। आते बसंती का का नवा नवा लेके लाया आते। कार बता ना, बता ना, कहाँ रे? अतना सारा पिन? हाँ, अब अच्छा, ये सब है मतलब बांटू, फोकट वाले मन ला। पायल खुश हो गए मोर दी की के। अउ का का है? ये माहूर है रे। माहूर, मौत रंग गोड़ में लगाए वाले। हाँ, अउ नेक्स्ट आइटम? ये मस्करा। ये मस्करा काला कथे? इमे लगा दो। अच्छा, हाँ, आँखी मन में। और ये टिकली है। हाँ, टिकली वाला जाना तो हम कम लगाथे तेला। और ये ये का हरे? Face powder, face powder. और निकाल। एला कतिक जान लगाए जाथे एला? मेकअप लगाए के बाद। ये बैंकेट लगाए के बाद में। ये सादा वाला हरे। वहाँ दे अलग-अलग खोली में अलग-अलग है। और ये शाइनिंग वाला है, चमकते वाला। हाँ, एला मतलब सबसे लास्ट में लगाना है। अउ का है दिखाओ आपके झोला में? हाँ, ये हा लूज पाउडर है। कहाँ रे? Loose powder. Blues? Loose, loose. Loose motion. मेकअप लगाए जस्ट बाद लगाबे ना, तब अच्छा लगता है। अच्छा, हाँ। और ये पलक हरे। पलक? हाँ। इसको आँखी में मतलब बड़े बड़े दिखथे आँख। आँखी और कहाँ बड़े बड़े? हाँ। ये लगाथे, का कथे? और ये बाजी हरे। ये पोनी, ये ला का में लगाथो? अच्छा, दिया जलाथे। हाँ। मैं ह वहू मेकअप लगा के का कहत रहे हों? और ये लिपस्टिक हरे। हाँ, होंठ में लगाए वाले। हाँ। और ये आईब्रो पेंसिल। हाँ। और ये लिप लाइनर। और ये काजल। काजल घलोक गाड़ी में रहिथे? हाँ। और ये ये का हरे? ये नाखून पालिश है। अच्छा, नख पालिश। और ये सेफ्टी पिन। हाँ? Safety pin. अरे, मैं सेफ्टी पिन का। हाँ, ये ना बता। ये का हरे? ये का हरे? पर्स रे, पर्स। नहीं, और दूसरा कथे। का कथे ले बता ना। वो महू नहीं जाने, हमर संगवारी मन कमेंट करके बताही, वो का कथे तेला। चूड़ा बनाथे। और ये बेबी क्रीम है। बेबी क्रीम मतलब लइका मन के क्रीम? नहीं, प्यार में क्रीम हरे। हाँ। दिन में लगाबे ना, चमकथे। मतलब दिन में मैं भी करिया हों तो गोरा दिख जाऊं? हाँ, और ये ग्लू हरे, एला चिपकाए। एला कामे लगाए खड़े? एला चिपकाए के पलक में। अच्छा, हाँ, आँखी में चिपकाए बर, मतलब गोंद हरे वो। हाँ, हाँ, एक फेविकोल। और अउ उरक गे? हाँ। पायल ह सुतत हे, देखो। अब पायल अपन साड़ी ल भुला गे आज। साड़ी ला। अउ काला पहनूं आज, आदत हे ना, मैं कहूँ ते चीज हम पहनतो तेला पहनबे। हाँ, अउ कल्पना भारी खुश हो गे हे, अउ ओकर दद्दू सो गे हे। एक मोबाइल में फ्री फायर खेलत हे। वाह। अब ये देखो विश्व सुंदरी मन ला। हमर लोक रंजनी के सबसे स्मार्ट टूरी हरे मन ह। अब एमन चुड़ैल हरे, चुड़ैल। एमन ह आधा रात कुन टोनही सीखे जाथे। ये देहू हरे का? मोहित मित्र मोबाइल में गोठियात हे, मैडम सन गोठियात हे। और इधर देखो हमारे का मास्टर, पगड़ी मास्टर।